सटोरिया मन ऊपर तेलीबांधा पुलिस ह मारिस छापा, जेमा आठ झन सटोरिया मन होइस गिरफ्तार। एंटी क्राइम अउ साइबर यूनिट अउ तेलीबांधा पुलिस के संयुक्त टोली डहार ले मुखबिर के बताए घर म जाके रेड मारे गिस। ए बेरा म आठ झिन मनखे मन घर म रिहिन। पुलिस के पूछताछ म ओमन अपन नाम सूरज नागदेव, शेख नईम, कृष्णा पोपतानी, राहुल होलानी, लोकेश मेश्राम, वीरेंद्र कुमार सारथी, अमित भट्ट अउ सूरज मिश्रा बताइन। अउ आईपीएल के पाछू होवइया मैच मन म ऑनलाइन सट्टा संचालन के संग म 7 अप्रैल के होवइया आईपीएल मैच के बेरा म सट्टा संचालन के तैयारी करत रिहिन। उंखर कब्जा ले 15 ठिन मोबाइल, एक लैपटॉप, 13 नग बैंक एटीएम कार्ड, 5500 रुपया नकदी अउ एक ठिन वाईफाई बरामद करे गिस हे, जेखर कीमत लगभग 2,20,000 रुपया बताए जात हे। पुलिस ह आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हे अउ अपराध पंजीबद्ध करके कार्रवाई करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।